स्टडी प्लस मोरालिटी ट्यूटर चैनल तरफ मु श्री रामकृष्ण साहू आपण समस्त को नमस्कार जनाई आरंभ करुच्ची आज आउ एक नूतन कहानी बहुत चित्ताकर्षक कहानी आकर्षणीय कहानी विद्यार्थी मानक पई कहानी समाज रे बसवास करुथिबा समस्त वर्गर लोकंक पई यही कहानी तेणु डेरी न करी वर्तमान कहानी आरंभ करिबा। कहानी एपरी थिला गोटे ग्राम रे जड़े गरीब कृषकटीए रोते से सबुदिन चाष काम करी निजर परिवार प्रतिपोषण करांती। एमिति दिने से घरे बसी थांती तांको मन को गोटे प्रश्न बारंबार आसिला जे भगवान को मु किपरि देखा करिबी यार उत्तर से आउ पाउ न थांती। पुणी तांको मन को आसिला आर ग्राम रे जड़े सन्थ रुहंती जड़े त्रिकालदर्शी मुनि ऋषि रुहंती तांको जाई ए बाबद रे पचारिबी। से ठीक सैया कले ता पर दिन आर ग्रामर जंगल रे जड़े महामुनि रोथांती त्रिकालदर्शी सन्थ रोथांती तांको जाई एही प्रश्नटी पचारिले। सन्थ जनक ए कृषक जनक पचारिले तुमे कौन कर? कृषक जनक कहले मु प्रतिदिन चाष काम करे प्रतिदिन सकाळा खाई मु बिल को जाए खरा बेले सेठारे मध्य भोजन करे संध्या बेले घर को फेरे यह हेउची मोर व्यवसाय एथिरे मोर परिवार चले। सन्थ जनक कहले ठीक अछि तू गोटे काम कर तू प्रतिदिन जतेबेले तोर खेत को जाउछु काम करिया पई बाटरे जे कोनोसी देवादेवी मंदिर पड़िबो से देवादेवी को टिकिए मुंडिया मारिबू दर्शन करिबू तापरे निजर काम अभिमुखे अग्रसर हेबू। कृषक जनक कहले ताहा मो द्वारा संभव नुहे कारण मु घरु बाहरिला बेले बाटरे कोनोसी देवादेवी मंदिर नाही। जदिबा गोटे मंदिर अछि ताहा आम ग्राम ठारू 6-7 किलोमीटर दूर रे तेणु मु सेठाकू गले मोर काम नष्ट हो जिवो समय नष्ट हो जिवो मु आ चाष काम करि परिबि नाही ठीक समय रे चाष करि परिबि नाही। तापर सन्थ जनक कहिले कोन करिबा? तापर सन्थ जनक से कृषक को कहिले तू कोन करि परिबु कह? कृषक जनक कहिले हे सन्थ हे त्रिकालदर्शी मुनि मु गोटिए काम करि परिबि। मोर खेत पाखरे आउ गोटिए खेत अछि सेठी जणे मध्य कृषक बंधु अछंती से मोर समवयस्क सदृश से प्रतिदिन भगवान को मुंडिया मारी आसंती मु तांको प्रतिदिन दर्शन करि परिबि कारण कृषकଙ୍କ मनरे गभीर आग्रह थाए जे मु भगवान को निश्चय देखा करी। सन्थ जनक कहले बढ़िया कथा कहिचु ताहले तू सही काम कर प्रतिदिन खरा बेले तू जतेबेले भोजन नबु भोजन करिबा आगरु सही कृषक बंधु जन को देखा करिबु तांको दर्शन करिबु तापरे निजर भोजन करिबु। कृषक जनक कहले ठीक अछि एहा मु निश्चय करि परिबि कारण से मो सहित प्रतिदिन देखा हुअंती। तापरे कृषक जनक ठीक सैया कले सकाळे घरु खाई बिल को चाष काम करिया पई गले खरा बेले तांकर स्त्री खाद्य नै बिल रे पहुंचंती से सही समय रे से कृषक बंधुंक मुह को दर्शन करी पुणी आसी निजर भोजन करंती। एई भली समय अतिबाहित होई चलथाय। दिने तांकर स्त्री खाद्य नै खेत रे पहुंची जंती समय दिन 12टारू गोटाए जतेबेले से खाद्य देखिले से कृषक जनक तांको कृषक बंधु को खोजिले किंतु कृषक बंधु को कौनसी आड़े पाइले नाही। एपटे तांको बहुत जोरे भूख लागुताए तेणु सही बिल रास्ता दे जने युवक किए जाउथिले एही कृषक जनक पचारिले हे भाईना एही जो प्राखरे जो कृषक बंधु मोर रुहंती से प्रतिदिन बिल को आसंती आज काहे के आसी नांती तमे तार कारण जानिछो कि तुमे तांको कोउ जगह रे देखिछो कि? तापरे युवक जनक टिके चिंता करले हाँ हाँ मु तांको देखिछि एही बिल परे जो पोखरीटी अछि पुष्करिणी अछि से पुष्करिणी कूल रे कृषक बंधु जनक बसिचंती कोन करूचंती मु ताऊ देखि नाही किंतु सेठारे तापरे कृषक जनक सेही कृषक बंधु को खोजी खोजी पोखरी पाखो गले देखिले कृषक बंधु सेठारे बसिचंती। से कृषक बंधु जनक कोन करूचंती ना से पुष्करिणी रु पानी आनुथिबा समय रे गोटिए सुनार पुटुली पाइले सुनार बाक्स पाइले से बाक्स खुली पैसा गणु थांती सुनार मुद्रा से गुड़िक सबु। एपटे कृषक जनक तांको डाकिले भाईना एठी कोन करूछ? कृषक जनक आउ देखि नांती जे तांकर बंधु सेठारे कोन करूचंती। जतेबेले कृषक जनक कहले जे भाईना कोन करूछ से केवल मुह बुलेई देले तापरे कृषक जनक तांको बंधुंको मुह को देखि नेले एवं दौड़ी पळाई गले एवं कहिले देखि नेली कारण तांको बहुत जोरे भूख लागि थाए तेणु से खाइबा पई पूरा व्याकुल सेति पई सही भावना से कहउथांती मु देखि नेली। एपटे कृषक बंधु भाबुथांती जे मोर सांग सब देखि नेला एते गुडाए स्वर्ण मुद्रा सब देखि नेला तापरे से स्वर्ण मुद्रा गुडी को धरी कृषक जनक पछे पछे दौड़िले बंधु रही जाओ
କିନ୍ତୁ ସେ କୃଷକ ଜଣକ ଆଉ ଅଟକୁ ନଥାନ୍ତି, ସିଧା ଆସି ନିଜ କ୍ଷେତ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ଏବଂ ନିଜର ଭୋଜନ ଆରମ୍ଭ କଲେ। ସେତେବେଳେ ସେହି କୃଷକ ବନ୍ଧୁ ଜଣକ ଭାବିଥାନ୍ତି ଯେ ମୋର ସାଙ୍ଗ ଯେଉଁ କୃଷକଟି ସେ ପ୍ରାୟ ମୋର ସମସ୍ତ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ସବୁ ଦେଖିନେଲା, ତେଣୁ ମୁଁ ଯାଉଛି ତାକୁ ଅଧେ ଦେଇଦେବି। ତା ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଯାଇ କହିଲା, ହେ ବନ୍ଧୁ କଣ ଦେଖିଲୁ? ସେ ଖାଇବାରେ ବ୍ୟସ୍ତ, ଆଉ କିଛି କହୁନଥାନ୍ତି। ତାପରେ କୃଷକ ବନ୍ଧୁ ଜଣକ କହିଲେ, ଗୋଟିଏ କାମ କରିବା, ମୋ ପାଖରେ ଯେଉଁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଅଛି ତାକୁ ଅଧେ ଅଧେ କରିଦେବା, ଆପଣଙ୍କର ଅଧେ ମୋର ଅଧେ, ଏଥିରେ ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ତାପରେ କୃଷକ ଜଣକ ମଧ୍ୟ ଖୁସି ହୋଇଗଲେ। କୃଷକ ବନ୍ଧୁ ଜଣକ ଖୁସି ହୋଇ ଘରକୁ ଫେରିଗଲେ। ଏତିକିରେ କାହାଣୀଟି ସରିଗଲା। କାହାଣୀଟି ହେଉଛି କୃଷକ ଓ କୃଷକ ବନ୍ଧୁର ନୁହେଁ, କାହାଣୀଟି ହେଉଛି ଆମ୍ଭମାନଙ୍କର କାହାଣୀ। କାରଣ କୃଷକଙ୍କର ଇଚ୍ଛା ଥିଲା ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ, ତେଣୁ ସେ ସନ୍ଥଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଥିଲେ। ସନ୍ଥ ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଉପାୟ କହିଲେ। ସେହି ଉପାୟରେ ହୁଏତ ଭଗବାନ ଦର୍ଶନ ଦେଇପାରନ୍ତି ନ ଦେଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ଗୋଟିଏ ସିଷ୍ଟମରେ ବନ୍ଧା ହେଲେ, ଗୋଟିଏ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ବନ୍ଧା ହେଲେ, ଗୋଟିଏ ପ୍ରୋସେସରେ ଚାଲିଲେ ଯେ ମୁଁ ପ୍ରତିଦିନ ସେ କୃଷକ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଦେଖା କରିବି। ଏହା ହେଉଛି ଗୋଟିଏ ପ୍ରୋସେସ। ଯଦି କୃଷକ ଜଣକ ସେହି ପ୍ରୋସେସରେ ଚାଲି ନଥାନ୍ତେ ତାହେଲେ ହୁଏତ ଆଜି ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ପାଇନଥାନ୍ତେ। ତେଣୁ ଏଇଭଳିଆ କାହାଣୀ ଆମ୍ଭେମାନେ ମଧ୍ୟ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଯାହା କିଛି କରୁଛେ, ଯଦି ବିଦ୍ୟା ଅର୍ଜନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛେ ତାହେଲେ ଗୋଟିଏ ପ୍ରୋସେସରେ ଯିବା ଆବଶ୍ୟକ, ଗୋଟିଏ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଯିବା ଆବଶ୍ୟକ। ନହେଲେ ପ୍ରୋସେସ ବିନା କୌଣସି କାମ ଆମେ ସୁରୁଖୁରୁରେ ସମ୍ପାଦନ କରିପାରିବା ନାହିଁ। ତାହା ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ, ତାହା ଆମ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ, ତାହା ସମାଜରେ ବସବାସ କରୁଥିବା ସମସ୍ତ ବର୍ଗର ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ତେଣୁ ପ୍ରୋସେସ ଇଜ ଏ ପାର୍ଟ ଅଫ୍ ଆୱାର ଲାଇଫ। ଯଦି ଆମେ ଠିକ ପ୍ରୋସେସରେ ଚାଲିବା ତାହେଲେ ରେଜଲ୍ଟ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ, ଫଳାଫଳ ଭଲ ଆସିବ। ଯେତେବେଳେ ଆମର ଫଳାଫଳ ଭଲ ହେଉ କିମ୍ବା ଖରାପ ହେଉ ଆସିଥାଏ ତାହା କେବଳ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆସିଥାଏ। ତେଣୁ ଯଦି ଆମେ ଠିକ ପ୍ରୋସେସରେ ଚାଲିବା, ଠିକ ଉପାୟରେ ଚାଲିବା, ଠିକ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଚାଲିବା, ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଆମେ ଫଳାଫଳ ଭଲ ପାଇବା, ଏଥିରେ ଆଦୌ ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ଆଶା କରୁଛି କାହାଣୀଟି ଆପଣମାନେ ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଣିବେ, ଅନୁଭବ କରିବେ, ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବେ, ଉପଲବ୍ଧି କରିବେ। ରହୁଛି। ଜୟ ବଜରଙ୍ଗବାଲି।